हई कैसन बार कइल बे उड़ियावा चलते बार हीरो बनत रहे अभी ले आई तोरा खाए पिए के चिंता ना रहे दिन भर घामा में लइकन संगे घूमत रहता ना बाहर झड़ता ना कुछ बताओ तोरा ने लेके बस तो बाहर झाड़ के खा पी के आराम से रहत सन घरे ती घामा में हेने से घूमत रहता आ पड़ जेबे बीमार त मारे लगे पप्पो जानतो नहीं कहता जाइए ल का कोई लड़का है तो से खिलाया करती तो लड़का खेले करते तो कह देत ना हम जाई पढ़ल जाला बताओ उ तो सन बाणन पापा तो उतना करत रहन दोसर कोई रही तो मारे लगे गरिया लगे तो चुका लगे के घुमाओ तड़ू आज के बाद इन्होंने मन जे नन जीवा ना तो हमरे के बोलत हम तो काहे के लड़का के भेजत से हम खेले आ तू बार से बात मानत नहीं किस सुनो तारू का जी आओ अरे तो ठीक बा आओ तनी रुक जाई कोई दूध लिए पीबो ना दूध ना पियो देख ला ये का खाए पिए तनी हई क्वेश्चन बात रो तोरा ले छोट छोट लइका कितना क्वेश्चन हो गेल बरसन हई खाए पिए के ध्यान नहीं के कहता ना पियो का देख सुनत अरे आ तनी का हला कर लगने जी जब देखी ना तनी लइका के न खियाल पियल तो दुलम कइले रही ना बोलते रही ना जल्दी आओ नहीं तो हम ही आ जाई बोइया तार मैं हम तमाशा भुलवा दे खिसियाई मत आ तनी लइको को देख के जरूरत रही ये कहा लागे आज करो बाबू रहत न तो ऐसे ना करत नहीं हो मार बुझत हुए भलवन देश दुनिया ऊपर जब देखलन तब मार खिसिया खिसिया के बोले लागल का जाने काहे आतना कइले पे हाल बहु अन्ना कइले पर का जाने कौन होई चिचेला के नहीं सुनात हां का हो जे मार काहे खिसिया तनी 24 घंटा एकरे में लग रहत रू एकरे खातिर बियाह कइले रहनी हो हां त माने बियाह कइले का मतलब ये तो रौरे भी सट्टा रही काहे छोट बहुत एकरा के खियाई पियाई ना दिन भर एने से ने घुमत त के ध्यान ना रखी केहू का कही देखी त तेने से मतलब ये छोड़ देबे हेने से ने लइका घुमत रहेला ओकरा पर ध्यान रहता हमार पर ध्यान रहता हां कहां चला पे ध्यान रख किया जो चल भाग चल अरे छोड़ दे हमार लइका त काहे से बोलतन जी चल जो भाग देखा ना तोरा काहे से बोलत रहतन जल रे तीनों के लेके वही बु संगे बियाह होला कइले रही तारा से तो ई के तरह के हम कहते तन का है पहले कहनी ना हां ओकर तो कहत रहे हमार लइका हवे अपने लइका नहीं है ओकर का हां तो लइका तो 24 घंटा लइका पर ध्यान रही हां रोड पे देना रोड पे खाए पानी हमने 5 मिनट हमरा पर ध्यान दे दू कभी हां कभी प्यार से कहले हो कि हां जी आई बैठी खाई चाहे कुछ बतियोले बड़ू हां हमरा ऐसा ऐसा बात करे लगे ना अभी उस समय में भी प्यार से भी बैठाई अभी खियाई या पियाई खाना देते बन पानी देते बन तेल लगाते बन टूटे में का कर जी और वो छोट बूढ़े उस समय मतलब हम बुढ़ा गई ना जादे रोत हर बतिए बुरा लगला हमार का जाने काहे खातिर जब बुरे लागत रहे त काहे के पिया कन बियाह ना करे रहती लइका के देख के चलत बढ़िया गरम होई नु तो लइका नाम के रहू ना दे ई के कहतनी जी ऐसे मत कहीं जी जौन कहबो हमरा के गाड़ी बात देले हमरा लइका के मत बोली मुआ दे दाब जब घेटिया कहियो ई मत जानी वो करे चलते बियाह कनी रोले तो कम से कम ओ तो कहते बाप के प्यार दुलार मिले रोरा बारे तो ऐसे ऐसे बोलत नहीं लइका के कैसे बोलत नहीं बताइए वो लइका बड़ छोट बहु है तो लेके समझे तो कुल बात ये समझेला और तो कभी कहत हुए तो कहत ए माई हमारे संगे पापा काहे ऐसे बोलेला बोलना संगे संगे वो एथी ले लेली हमारा छतिया को एथी दरे खाती ना दिन रात खाली बोलत रही ना हमारे के जा दे रोरा जो चाहत नहीं जवान होई हम हमें न कल आबिन भेल बनी बबुआ ए जे बैठल बड़ा कनी ना त हम जात नहीं और चिड़ैया बाज के ना शिव चर्चा बा ओइ जे तू घर पर देखत रहे न मन जे घूमे ठीक बा आना तू जब त मारे लग देखला कैसे खिसियात रह न आ कनी न बाबूजी अइहन न त खिया दिया पूछे त माई कहां गेल बेरे तोर त कह दे तो गोल बे शिव चर्चा में ठीक बा ना आ कुछ उनका उल्टा पुल्टा मत बोलिए आ जौन जौन मंगे तो लिया के दे दी ना तो अंटी कर लेबो तो मारे लगे तो हम लोग घर ना रह बुझाइल जातनी ए जे रहिए जिया गणसवो गणसवा सुनता रू गणसवो सुना तो नहीं फिर रे का तो कब से चीज है खड़ा खड़ा माई रे माई का गई है माई गोल शिव चाचा में हां शिव चाचा में अच्छा क्या करते हैं कुछ ना हां ये मोबाइल कैसे छू लेते हां माई देख तो हमारे कोई रहनु
हां का कर रही मत रख सको कोले रहूं मोबाइल पर सुने छोड़ दो बाबूजी, छोड़ दो बाबूजी, छोड़ दो बाबूजी। छोड़ दो बाबूजी। फिर मोबाइल उठा ले बाबूजी छोड़ फिर उठा ले ना बाबूजी ना बाबूजी हां चल भाग भाग लोग जो बता काट दे अब तू अवगल वाली सुचर्चा में आओ सुनकर मैं सुचर्चा भुलवा देता तमाशा कोइले घरे के होकर होई के नहीं आवश्य बनाओ तमाशा कोइले वाला देख आई रहली है उस संगे संगे ना भीड़ भइलो का दिया बनी का रो खाना तो खैनी कहां गए अरे उचराइया बाजी के से चर्चा तो बोलैले रहनी तो चलू नहीं होई जे बड़ा घंटे से चर्चा तू करता रहो त खिसेत के बाबा खेलस ना बबुआ कहां बा बबुआ ए जे तो रहला कर सकाई के कोई नहीं हम नहीं जानते कहां बबुआ था अरे क्या कहने जे मरनी क्या करे के का हम का जानते नहीं करता बबुआ ये जो बबुआ बटे रो झूठ बोलते नहीं ए जा बैठा के कनी घर पर देखे बाबूजी हां मैं यहां तक केहू ना रह गई जा त गोले कजन लड़का संगे खेले जाई तब देखे तो दुआरा रो देखे ना देखी दो और कहां के देखी त काहे खिसिया नहीं ढेर तरह से चर्चा कर के मन बा करवा दी ना जी दिखाई दी से चर्चा ना जी ना कोनी है नहीं आवत तुम हमार कौन गलती बेटी तू गोलू से चर्चा करे अब लड़का कहां गई अरे ओकर के जे बैठा के गोल रनी रो कैसे कर जने नु मार के तूर दब गर्दन यही को बुझी चलाकी के सोचे से भाग चले जाइए से ढेर सीट पर चढ़ गई ये ले ढली है को उनका लड़का हम अगर तनी जे बैठ के ई शिव चर्चा करी है रात तक आके के लोट सूख गई लेकिन बाबू हमर ना लौकलन बताओ हम ना जननी तो हमार लड़का ले हाथ धोए के पड़ना तो हम ना गई रहती से चर्चा करे ना ही दिन देखे कोई का जाने बुढ़ावा कुछ कहले सका पूछल पे गाड़ी देते बियाह कर के पछता जय बाबा गोरखनाथ गोड़ लगते नहीं बाबा प्रणाम बैठी बाबा काहे दुखी बनी माता का बताई बाबा रौरा जान के का करब नहीं जरूरत बात से बुझाता कि बहुत कष्ट में बानी हाँ बाबा हम ना जननी तो दोबारा शादी कैला पे कौन कौन नतीजा होकेला कौन कौन दुख होकेला पहल का पति हमर छोड़ के मर गइलन एगो हमरा कोखले लइका रह फिर हम शादी कैनी जब आईनी ससुराल में तो का जाने हमर लइका छोड़ के कहाँ चल गइलन बाबू हमर हम ना उनका के बोलले रही ना मरले रही ना गरियाइले रही तब छोड़ के चल गइलन जय दी माता सब ऊपर वाला राव दुख दूर कर दिया का बताई बाबा हमार बबुआ कहाँ होयन कैसे होयन खात होयन के पियत होयन कि ना काम कहीं बड़ी हमरा टेंशन रहत है ए हम घरे खोजते नहीं जा बैठ के बुलका चोते रहो ई का करते रहो जा भरिया के ई के कुछ ना करते रहन जोगी बाबा आई रहने जी देखनी है कि माता बहुत दुखी बाड़ी है से हम बैठ गए नहीं बा का दी बाबा हमरा के तो फिर कुछ ऐसा चीज आयो नहीं के तरह के देबे लायक कुछ हम गुदरी सुदरी होके तो दे दी माता और जोगी बाबा के का चाहिए चलो घरे चलो चल तार जब से लइका गइल बा तब से तार बुलका चुहत रुए माई अभी हमारे के ना चिन्हलू माई हमार बबुआ तू गणेश हम ना जाने अरे हमार बाबू तू हमरा के छोड़ के काहे चल गइला ई कौन नाटक कइले बा ए जी देखी ना हमार बबुआ कौन तार बबुआ काहे जोगी बन गेला बचवा हम तो ना जानत रही हम तो तरह के कुछ ना बोलले रही तू काहे चल बन गेला माई के छोड़ के काहे चल गइला बतावा ए तमाशा मत बतियाओ लो ए माई कैसन तार बबुआ के जेकरा के देखबो उहे तार बबुआ हो जी हैं ना जी ये माई खलाना हमरा जब तो तू शिव चर्चा करे गई रहू तो हमारे के बाबूजी बहुत मार मारला ओकरा बाद घर से निकाल देले रहलन माई ए जी ए झूठ बोलतन बोले ना रे मरले रही हमरा बबुआ के बोले अरे मारे के रहे तो हमरा के मार देते जीते जी हमर लड़का का कइले रहे तो मरने बोले ना
मारे के कारण रहल तू गइलू शिव चर्चा में आ चिचियात रहनी ना सुन ले आ भूख लागल रहल वही खिसी में तो मरले रहनी तो हमका जानी कि भाग जी जोगी बने खाती हम बबुआ तू माई के ना न सोचला तो माई के का हाल होई तू ही तो हमर जिया के सहारा रह आ तू छोड़ के चल गेला तो हम कैसे कैसे रही रोज मरैला पिटैला से हमारा ये बढ़िया बुझे चलो के जोगी बन खड़ा जाए हो बाबू मैं मत जा बाबू आई कौन रात तो ना मत भाई गुरुजी के हाथे से रहला जाके अपना घर जा से दे बेटा गुजर तू हमरा के माफ कर दो ए लो बेटा मत कही ठीक भगवान कहलक सब तेला हो गेला आज अपन कोप के जामल लइका रहते रह से ना कहले रहती रह एकरा के शुरुए ले देख के जरत रही एते करत रही अच्छा जा हम अपना गलती के मानत नु बनी ना माफ कर दो बेटा हमरा चल बाबू हम ना रहमी के संगे तू जहां जेबे हम हो जाए तोरा साथ हम तोरा बिनु नहीं के रह ना सके भाई अब तहरा बिना हम कैसे रहब तू ना चल जा अब बाबूजी के बुढ़ाए के उम्र बुढ़ा गेल बन भाई अब बाबूजी के सब छोड़े वाला टाइम नहीं के लाज नहीं के लागत देखी कैसे लइका का तू आज रौरे नहीं सोचे लगी तू रौरे के ना घाट के हम तो होती अपन गलती मानिए लिहनी भाई गलती तो मानते बनी भाई हमरा के गुजरी ले हम जाई जाओ कुछ दे दो ला बाबू बाबू मत जा छोड़ के बाप ना भाई हम कैसे रहम तारा बिन तारा पता नहीं के 12 बरस हम रो के जे आवत रे हम ये देखो ताकत रही गली ले तो हमार बाबू आ जाए तू कैसे छोड़ के हमरा के चल जाइबा ना भाई मत जा तारा अब हमरा के जाए दो भाई जाए दो हे भगवान जी सब गलती हमरा में बहन ना जानी तैसे होई हम अपन लड़का के जिंदगी खातिर शादी कैनी ओकरे जिंदगी में दुख इतना हो गई